नमस्कार प्रणाम। हम है गीतकार अर्जुन शर्मा और आज बहुत अच्छा गाना के रिकॉर्डिंग भइल बा। बहुत ही प्यारा प्यारा गाना के रिकॉर्डिंग भइल बा। हमार दूगो भाई के दोनों भाई के जे हमार दिल के बहुत करीब है और हमरा खातिर सुपर स्टार है। वो भाई के गाना रिकॉर्डिंग भइल बा और आर्या शर्मा जी के जबरदस्त म्यूजिक पे और बहुत ही अच्छा कंपनी से आई गाना। हम खुदे बात कराते हैं, रोज सबके पता चल जाए कैसन गाना बा, कैसन म्यूजिक बा, कितना देर में गले बन जाए आ कैसन कैसन गीत बा और मार्केट में का रिस्पॉन्स आई रोज से मिलवाओ तनी हम चंदन भाई से। यही चंदन भाई हमार नमस्ते प्रणाम। हम हैं गायक चंदन त्रिवेदी और बहुत जल्द हमनी के नया प्रोजेक्ट जे कि आज रिकॉर्डिंग हो गेल बा। अर्जुन भाई के कलम से लिखल बहुत अच्छा शब्द में कुछ भक्ति होली और कुछ जे चलेला श्रृंगार रस होली, इस सभी के रिकॉर्डिंग हो गेल बाटे और बहुत जल्दी रउआ लोग के बीच में लगभग 5-7 गो गाना एक साथ सुने के मिली और रउआ लोग ऐसे ही आशीर्वाद प्यार अपन बनवले रही। जय महादेव। और हमनी के चंदन भाई के होली आ रहा है बहुत जबरदस्त। तो पिछला साल इसे प्यार दुलार सब दिले रहे, ये साल भी देम और लोग ही तब एगो रिलीज होता जल्दी। और फिर हम मिलवाओ तनी अपन हमारा। हेलो नमस्कार हीरो प्रणाम, भाई। मैं गायक नवनीत सिंह और हमनी के बड़ भैया अर्जुन भैया के आज आईडी से हमने लाइव आइल बनी जा। तो रुआ लोग जे भी देखा था सबके प्रणाम बा। और इस चैनल पे जाए यूट्यूब चैनल पे, तो रुआ सब इस चैनल के जरूर सब्सक्राइब करब और शेयर करब। बहुत बढ़िया बढ़िया हर लोग के इंटरव्यू पे देखे के मिली। मैं नवनीत सिंह, हमरो पे बहुत सारा यहाँ के गाना लिखले बनी। एगो बहुत प्यारा सॉन्ग रहे कि माई के चरण में सारा संसार बा, जेकर माई नइखे जिंदगी ओकर बेकार बा, बहुत बेकार बा कि माई के चरण में सारा संसार बा। यहाँ के हाथ से माई के चरण में सारा संसार बा। गाना बहुत जल्द रुआ सबके आदिशक्ति म्यूजिक से देखे के मिली, आदिशक्ति फिल्म से। एगो यहाँ गाना लिखले रही स्पीड रिकॉर्ड से आई रहे बहुत बढ़िया कि मंत्र पढ़ी पंडित बलमुआ हमरा अच्छा लागेला। बहुत प्यारा सॉन्ग रहे, आप लोग सुनले भी होगा। तो बस ऐसे ही हमने सब पे आशीर्वाद बनैले रखी और यहाँ के चैनल पे सब्सक्राइब रौरा सबके प्यार बिना और दुलार बिना आशीर्वाद बिना हमनी के अधूरा बन जा। जब हमनी के गीत होला, संगीत होला, गायकी होला, तीनों जब खूब मस्त रेडी हो जाला ओकरा बाद रोज सबके आशीर्वाद मिलेला कि कहाँ तक के सफलता प्राप्त हुई। तो चलिए अब विदा लेता है हमनी के तीनों भाई, नवनीत सिंह, चंदन भाई और अर्जुन भी है मस्त गायक और हमारे बेस्ट भाई और हमारे जानते भाई अर्जुन शर्मा। चलिए बाय बाय, नमस्कार।